हे भगवान, हमार तो दिमाग उमाग काम करत तुरत बाना का हम कहीं कुछ समझ में आवत नहीं खे। प्रणाम प्रणाम, बैठो बैठो। काल बा हो? ठीक के बा, अपने सुनाबो। अरे हमार तो सुनत बा तो पगला जीव एकदम, हमार दिमाग का काम उम करत बाना। का हो गए? ना कहले बनता है ना घोटले बनता। आखिर भइल का? भइल हालत पंचर बा। जहिया से हमार लइका के दिन धराई बा। अगुआ पता यही रहन्छ हो गइल दिन अंधरा गइल। अरे मर्द माटी कोड़ देलो सुनागन के बात करता। अच्छा, दिन धरे खातिर। हाँ ठीके भइल, चलो कह देबा तू कोनो खराब ना रहे। माथा वो दिन से हमारा खराब हो गइल सोच के। ओकर बियाहवा के टेंशन हो गइल बा। हाँ, ओकर बियाहवा के हमारा टेंशन हो गइल बा। हां, उ आता ना सामान देतड़ो सन। कातना सामान देतड़ो सन? तो रुपयो कमाला हमार लइका बा। कातना के महीना कमाला तार लइका बा हो बाबा? हैं कातना? ए घड़ी 4000 रुपया ओकर बढ़ल है इसे नहीं हो जाना तो। तू दिल्ली में रहले तब ना के? हां, 4000 बढ़ल बा। जनता कितना हो गइल महीना घड़ी? 6500। सोच लो कितना 6000 हो गइल। हां तो ठीके बा। 2500 रुपया कमात रहे पहले, अब बढ़ गइल बा 4000। 6500 हो गइल। हां ठीके बा। इतना सामान देता, एगो लिस्ट भेज देला सन सामान के उ कि हई देम जा। हां, और अपन व्यवस्था करी, व्यवस्था करी। ओकरे पाछा हम टेंट पंडाल सब कर देनी है। अब एगो खाली जगह हेने रहे तो ओबे तो टेंट अब गड़ाई। अब उ सामान आई तो हम कहां धरी? हमारा तो कुछ समझ में नहीं आवत। उ सामान धरे के जगह है नहीं ना, हमारा भी जगह है नहीं खेरे बे। त हमारा बानु सरिया घर बा जोन बोए 6 हाथ के, तो उन्हें खाली करा दी, वही में रख दिया। तारा सोच से ऊपर बा। उतार सरिये घर में आटी आ रहा टवरा लगे जोन दरनिए बानु। हां, टवरा लगे। हां, है प्लास्टिक गिरल बा। प्लास्टिक गिरल बा। हां, उ देखो ओमे तो कातना ना सामान रखा जी। हां, तार सामान तारा देखो, तार सोच से ऊपर बा। सोचो से ऊपर बा। हां, उ सोच लका बा। आखिर कौन सामान है उ सामान? हां, तू सोच नहीं कर सकत। सोच नहीं सकत। हाँ, उ हेलीकॉप्टर देता। हाँ, हेलीकॉप्टर तिलक में। हाँ, जोन ऊपर उड़ेली सन। अच्छा, जो नेता वालन स रैलिया करे उहे हेलीकॉप्टर देता। हम सोचते कि हम रखी का हम माथा हमारा काम नहीं के कर। वही दिन से जहिया से हम देखल बहनू, अब फर्स्ट नंबर में लिखल रहे हेलीकॉप्टर। अच्छा, हेलीकॉप्टर देता सन। हाँ, तो माने के पड़ी रउरा के बाबा। अब हम क्या करी? तुहे कुछ बताओ। तब का करे के बा? हमरे चाचा वाला दिमाग वाले ले के बा। तहार चाचा वाला है। तारो चाचा के बियाह में हेलीकॉप्टर का मिलल रहे? अरे हेलीकॉप्टर है, सुनी क्या मिल रहे तार चाचा के बियाह में? हाँ। अरे हाँ, जो हैदराबाद कमालन। हैदराबाद कमालन। अभी 8500 महीना मिलल। 8500 मिले उनकरो लगले न 2000 पे काम करत। हां, बड़ गुल बा। 6500 तब 8500 भइल। तो उनको हेलीकॉप्टर मिलल रहे? हेलीकॉप्टर में सुनी क्या मिल रहे? अच्छा, दूगो राजधानी ट्रेन मिल रही। राजधानी? हाँ, जो चलली सन दूगो आरा पटना दिल्ली ससाराम सब चलली सनु। हाँ। जवन दूगो। हाँ, फिर से जौन साधारण दूगो मिल रही सन। हाँ। दिल्ली आवे जाए खातिर। अच्छा, ये साव जाए खातिर? हाँ, पूरा फैमिली के, माने पूरा गांव के लिया के जा सकेला। हाँ, दूगो हेलीकॉप्टर। दूगो हेलीकॉप्टर हो? हाँ, दूगो हेलीकॉप्टर? हाँ, दूगो हेलीकॉप्टर। हम एके में सनकल बनिए, तू दूगो हेलीकॉप्टर? हाँ, अरे कहते बनी देखी हमारे यही सुन बताओ कि हमारे वाला जगह में रख दी बढ़िया से। अरे हमार माथा सन कइबो? माथा हम नहीं सनकावत बाबा। मतलब हमारा जगह पर दूसरा रही त हमने मर गुरे त मोर का गुरी था तो नहीं से मर जियन आदमी का तना से का मिलत है, तो आदमी मुंहते नहीं कना रौरा मौत धइल बाबी है। तारा 8000 रुपया कमा लव है ने जाके ढीबर हुए ई गंज का कहला आई मिलत त तारा बात बतिल बड़ा हमरा भी। हां, तो राउर लइका के 6500 के महीने में तो मिल जाता होता ना। कहां बतिल हमरा तो कुछ समझ में नहीं खाओ तू। बे तो जानता नहीं का कहनी? हां, पूरा हसन बाजार, पियोरो, विक्रमगंज, आरा, पटना, दिल्ली सबके बुला देनी एथी के कबाड़ी वालन के। अच्छा, कबाड़ी वालन को बोला दलो? हां, अपना दुआर पर सबन के ट्रेनों में लदा के जियो सन कमाए। लदा के कमाए ना जियो कबाड़ी वाला बड़ा आई बड़न सनु। सबके बुला देले बनी। अच्छा, तो ट्रेनवा के सब कटवा अच्छा, मैंने ओकरा के कटवा देलो? हां, कटवा बेच के एकदम राजा हो गई नी। तो मैंने वही से रोजी रोजगार चलत तार लोग के 2 बरिस ले। अब देखो ऐसा मत बोलो। हां, अब 2 बरिस ले ना। अभी तो 18 में ओकर भी है बुला के, तो 2 बरिस कहां गई। अच्छा, मैंने होता ना दिन से तू लोग का अभी रोजी रोजगार ओकर से चलता कटा। हां, खाली डब्बा बेच देंगे तो राजा हो गई जा हमनी के। डब्बा बेच के राजा हो गेल। हां, अभी तो इंजनवा धइले ही बन जा।
तो इंजनवा का ने बाबू और इंजनवा दलनिए पे बहुत जान तनी का कइले में जा हां एचएमटी जोन ट्रैक्टर हमार ना रहे और है जोन पकिया में फंस हां गया फंस जात रहे हां ओ करे पे हमनी के इंजनवा बैठवा देले में जा अच्छा ओकरे से खेत जोताला अच्छा माने बहुत बढ़िया जोताला मैंने में हर उड़ लगा दो हां पीछा बा हर बांध देले में जा हां तबे न जोती तो पकिया में तब तो खेतवा में लाइन बिछेले ओके बजाऊ लाई ना वो जो ट्रैक्टर में एचएमटी में जो टायरवा रहे नु उ टायरवा लगा देले बन जा उल्ला बड़ा होला हां लबड़ा वाला हो में हां अच्छा जब मान ली कि जोते के रहला नु हाँ। तो केजबी लटर और सब लगाओगा कि जोती न जाए अच्छा हां केज भी सब लगा दो हां जब देखी न जा कि रोड आगुल नु बढ़िया हां तो का के निकाल दी न जाए आ जेन ले जाकर लोन लेके चल जी न जामनी के मैंने दूसरा जगह जो हां दूसरो जगह कोनो क्षेत्र में जाके जो देबा खाली फोन होइला के जरूरत बा सन कई बा हमारे के देखो सनकावत नहीं बाबा ये तो रउरा गलती देखो, कहत नहीं भाग जाइए सब मतलब अभी तो आदत छोड़ लगने वो सब फेकल हैं अब हम फेंके लगनी तू फेंकत हो कि हम फेंकत नहीं हम फेकत हई बताओ के हई 8,000 रुपए का महीना कमाला हैं अब मिल रहा तार राजधानी ट्रेन आए थी 100 मिल रहा तार 6,000 6,500 रुपया कमाता तो ओकर मेरा हेलीकॉप्टर मिल जाता तो अभी कहले बड़ा सोना तू कहत रहा कि दे हमारा मिल गइल बा तारा कहला ही बड़ा हमारा मिल गइल बा अक्का जन दे दियो सब प्लास्टिक के तो अभी कहले बड़ा सोना तू तरफ फेंके तो हमारा मिल गइल बा हमरा कोई सोनो मिलो देखो अगर हार्ट कमजोर आदमी रहे मर्जी देखो अगर हमार हार्ट अटैक भइल हां तो हम थाना में तोहरे नाम डालम आना तो यहाँ से घसक आज के बाद मुंह मत देखिए अपन ठीक है बा देखिए अब जहां लगावा कोई ट्रेन हो यहाँ पर लगाई हम जाता नहीं अपन जगह सब फुल कर दे जाई इनकर मिलल बा ई बकलोल दुल्हा पे तना थी बात बतियावता ना होता यहाँ नमस्कार प्रणाम हम निशांत भारद्वाज नमस्कार प्रणाम हम मैसारी लाल बानी सुपर गोल्डन एंटरटेनमेंट में रुआ सबनी के स्वागत बा और रुआ सबनी के वीडियो कैसन लागल लाइक करी कमेंट करी और हमनी के ज्यादा से ज्यादा चैनल के सब्सक्राइब करी और ज्यादा से ज्यादा अपने दोस्तों में शेयर कर जा व्हाट्सएप ले ले फेसबुक ले ले मैसेंजर ले ले हमनी लोग को भैया के फेकू बाबा कॉमेडी वीडियो बने नहीं जा बहुत बहुत धन्यवाद अगर अच्छा लगी लोग के तो जरूर कमेंट करके